हैं? अरे मगरमच्छ घलो हे, देख के नहाबे। कोन नहाथे? तुमन नहाहू त नहा ला, दोनों झन नहाबो कहत हो। देख के नहाबे, डुबकी लगाबे। सरोधा बांध। सरोधा अउ का का बोलथे ना? सरोधा बांध, सुतिया पाट नहीं। गंगरेल बांध मत कहि देबे, गंगरेल बांध में है। ये संगवारी हो, ये देख सकत हव, जो ना मतलब बहुत बड़े, बहुत ही विशाल है यहाँ मगरमच्छ भी है बड़े बड़े। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हा आगे हवा पहाड़ के सबसे ऊंचा चोटी म संगवारी हो, जहाँ के व्यू एक नंबर देखने लायक है। अउ पीछे वो देख सकत हो संगवारी हो, पूरा कवर्धा के बिल्डिंग मन भी यहाँ से दिखाई देवत है। अउ हमन है ना बहुत ऊंचा चढ़े हमन, कैसे? हाँ, बहुत एकदम ऊंचा चढ़े ना। आओ संगवारी हो, मैं आप मन ला अउ पास से दिखात हवं रास्ता ला, आप मन ला मैं ह दिखात हवं हमन ह कहाँ से आए हन। ओ देख सकत हव रास्ता ला, जो कि बहुत नीचे में है संगवारी हो। हमन ह अभी फिलहाल पहाड़ के ऊपर में चढ़े हमन, त ऊपर के नजारा आप मन ला दिखात हवन संगवारी हो। कैसे लगत हे कमेंट करके बताहू संगवारी हो। अउ नीचे में भी गार्डन है ना? नीचे में भी गार्डन है। पहली ऊपर के डैम आप मन ला दिखाबो, ओकर बाद हमन ह नीचे जाबो संगवारी हो। नीचे जाए के बाद आप मन ला गार्डन के सैर कराबो। त अभी आप मन ह देखव डैम ला, जो कि मोर जस्ट पीछे है संगवारी हो, ये देख सकत हव, जो ना मतलब बहुत बड़े, बहुत ही विशाल है यहाँ मगरमच्छ भी है बड़े बड़े। त संगवारी हो, अभी भी बहुत झन मन ह मतलब बहुत दूर दूर से आए हवे घूमे ला संगवारी हो। अउ हमन ह बहुत दिन के बाद आए हमन ना, बहुत अच्छा लगत है संगवारी हो। यहाँ हमन ह का चीज बर आए रहेन, पहली बता तो, घूमे के नाम से आए हमन? घूमे के नाम से आए रहेन, लेकिन बहुत यहाँ के नजारा देख के मजा आ गया। अउ ठंडा के दिन में आए में तो मजा आथे। ठंडा के दिन में बहुत ही अच्छा है संगवारी हो, काबर के चारों तरफ ना एकदम हरा भरा रहिथे। मोर पीछे पहाड़ ला देख सकत हो, बहुत ऊपर हमन ह चढ़े हमन, अभी हमन पहाड़ के ऊपर म हन, अउ जस्ट ए पार हवे नदी, मतलब डैम, डैम हवे संगवारी हो। वहाँ जेन म मतलब पूरा नाव भी है, घूम सकत हन। बाहर बाहर से भी, दुर्ग शहर, रायपुर शहर, बहुत दूर दूर के मन आथे एती बर घूमे ला। बहुत अच्छा माहौल रहिथे समय म। संगवारी हो, त पूरा पत्ता मन ह झर गे रही, त पेड़ मन ह सूखा सूखा दिखी, त मजा नहीं आवे। अउ अभी इतना हरा भरा है ना, बहुत मतलब अच्छा लगत है, ना ज्यादा ठंडा है ना ज्यादा गर्मी है। ये मौसम है ना घूमे के लिए, घूमने बर ना मतलब बहुत ही अच्छा है संगवारी हो, एक नंबर लगथे। त एदे हमन ह आज तीनों झन आए हमन घूमे ला, कैसे बतावा तुमन ह, तुमन ला कैसे लगत है आए हो त? बहुत बहुत अच्छा जगह है यहाँ का है, बार बार भी आवे ना बोर नहीं लगे। हाँ। अउ का है, आसपास के बहुत एरिया के मन आथे एती बर। संगवारी हो, एमन ह ना मतलब पहली से प्लान बना डाले रहिन हे, अउ मतलब मोर ऊपर थोपे हो ना तुमन ह, तोर जाए मन होही जाबो ऐसे कहिके। त मैं समझ गया, त मैं कहा चलो भाई 1 घंटा घूम के आ जाथन कहिके संगवारी हो। त हमन आए हन घूमे ला, त सोचे हन संगवारी हो के आपो मन ला हमर साथ साथ घुमा दन करके। हमन ह तो अउ घूम डाले हमन, मगर जितना बार भी आबे ना कम पड़ जाथे, बहुत ही अब सुन ना, वहाँ के पीछे एक मंदिर देखा, कतका अच्छा है। वो का चीज के मंदिर यार? हनुमान मंदिर। हनुमान मंदिर है, मतलब शुरू में बने हवे हनुमान के मंदिर। पब्लिक मन आथे नहीं? बहुत दूर दूर से आवत है, हाँ, आसपास के नोहे संगवारी हो, आसपास के मन तो खैर आथे, मगर ना बहुत बहुत दूर दूर से आथे, पिकनिक स्पॉट है ना, तो मतलब कई विदेश के मन भी आ चुके हवे यहाँ। एक नंबर घूमे बर ना बहुत ही अच्छा है जगह है। अब देख सकत हो वहाँ बोट भी है तैरे बर, और यहाँ कुछ तो चला। कुछ कार्यक्रम करते हैं यहाँ? मतलब नहीं, वो तो मछली वाले। हाँ, अउ एक बात तो बताए ला भुलाइस गेस। हाँ, का चीज? पूरा कवर्धा म संगवारी हो, यहीं के पानी ह मतलब ना सप्लाई होथे, है ना? पानी पिए बर। पिए बर यहीं के पानी ह सप्लाई होथे। यहाँ के जंगल देख सकत हो, कितना साफ सुथरा है, मस्त देखे बर अच्छा लगथे, घूम सकत हो, है ना? अउ पास से, ये तो हमन ह दूर से दिखात हन आप मन ला, एकदम पास से देखो ना तो अउ डर जाहू। पानी के लेबे का नजदीक से जाके? मस्त लीला दिखत हे। अउ सुन ना, वहाँ का होथे यार, वो देख तो। मछली वाले। संगवारी हो, मछली पकड़त हे। हाँ, मछली उत्पादन। मछली। अच्छा, मछली उत्पादन करत हे गाँव में ना? हाँ। हाँ। मछली उत्पादन करत हे कि मछली पकड़त हे? मछली उत्पादन करवाथे। मछली उत्पादन। ओकर बाद पालथे वही में। सुन ना, एकर मस्त। त संगवारी हो, देख सकत हो मोर पीछे कतका अच्छा बड़े, बहुत बड़े डैम है ना। तो ये डैम ला आके एंजॉय कर सकत हो संगवारी हो, हर कोई आदमी आथे, एंजॉय करथे। एक नंबर लगत हे। त संगवारी हो, ऊपर के नजारा तो आप मन ला हमन ह दिखला देन, एक बार अउ दिखा देथन अच्छा से व्यू संगवारी हो। ओकर बाद हमन ह अब जावत हमन नीचे गार्डन, त गार्डन के पास आप मन ला जाके दिखाबो अउ अच्छा से, है ना? हाँ, बहुत मजा आथे, लेकिन मस्त ठंडा ठंडा हवा आथे ना। ठंडा ठंडा हवा आथे, अउ गर्मी के दिन में भी आ सकत हो संगवारी हो, लेकिन ना अभी जो मौसम है ना, ठंडा हवा, मस्त एंजॉय कर सकत है आदमी आके। अउ अभी नया साल भी नहीं लगे, अउ हल्का गर्मी टाइप से लगत हे, बार जल्दी आही, मतलब गर्मी ऐसे लगत हे। हाँ, हाँ। त चला संगवारी हो, अब हमन ह नीचे उतरत हवन, एकदम फलसहू है ना, गिरे के भी डर है, त आराम से उतरबो। त नीचे जाके आप मन ला हमन ह पानी ला अउ देखात हन, एकदम नदी के पानी जैसे एकदम साफ है, अउ इतना गहरा है जे, मतलब ना बहुत ज्यादा गहरा है, अउ जहाँ तक नजर जाही ना वहाँ तक ये पूरा डैम ह फैले हुए है संगवारी हो, मतलब बहुत दूर तक के हवे। त चलो अब हमन ह नीचे उतरथन अउ नीचे जाके आपो मन ला हमन दिखलाबो। चलो, पीछे पीछे हमू आथन। चला, उतर ना। देख के तुम्हारा धुन नहीं, उतर के देखथन। डुबोए के। मजा आ जाही। चला। ओकर सेती मैं एती लाए हूँ। मैं चप्पल उतारहूँ, दे मैं पर्स वेला दोनों रखहूँ। रुको। ये तो बहुत डेंजर हे। एकदम डेंजर हे, त मैं अपन चप्पल ला अउ पर्स ला इही में रख देथंव, काबर के आगे लेगहूँ त बिछल के मैं ही गिर जाहूँ। तहूँ निकाल ले। नहीं लगा, मैं निकाले ला। देखा, ते सही में एक ठा बात नहीं माने। नहीं, बात नहीं माना मैं। चल, चल, का हो गया था? गुस्सा ल इही में पीबो, अउ इही में छिटकार देबो। तैं गुस्सा ल पीबे? तोर शकल दिखत हे। कौन दिन तैं गुस्सा ल पियस? अम्मा में पूछ ले, तहाँ जा सके। त मैं लोग के तीर में मोर रहे लगे था। ऐसे के का का बोलत रहा है, भगवान जाने। देख तो। अरे ना। जावा ना, एक डुबकी लगा लो। कपड़ा नहीं लान, देखा, ऐसे नहा लेते हैं। नहा लो। बाप रे, दे बैठ ना, बैठ ना, बैठ ना। ए मेर तो गंदगी देता। दे में बैठ ना। ओ मेर अच्छा रहिसे, ओ मेर। जगह साफ नहीं है। पिछले बार उतरे रहे तेन जगह। एती बार अरे, कोनो मेर हो बैठ ना, सब इसने रहिथे भाई, छे। लहरा मारत ना है मेर। सब डहर तो कचरे कचरा हे। हैं? अरे मगरमच्छ घलो हे, देख के नहाबे। कोन नहात हे? तुमन नहाओ, नहा ला, दोनों झन नहाबो कहत हो। देख के ना हे, डुबकी लगाबे। आय? बाप रे, एकदम साफ पानी हे गा, मगर काई नहीं जमे। देख, अतना पानी 24 घंटा, मतलब दिन रात भरे हवे, तबो एक कनी काई नहीं है पानी में। के हम जाबे, डूब जाबे। हाँ, अरे बहुत गड्ढा हे, लेकिन क्या अच्छा लगत हे यार, मस्त लगत हे, नहाए के मन करत हे। हैं? नहा लेना चाहिए। ते नहानी होबे तो नहा, हैं? कैसे? हाँ भैया, 4 बजे नहा लेता हूँ उठ के। कैसे? 4 बजे उठ के नहा लेता हूँ मैं। हाँ। मोर तो अच्छा नहाए के मन करत हे। एकदम ठंडा है पानी ह। सुन ना, मोर नहाए के मन करत हे। तो नहाए के मन करत हे, तो कपड़ा उपड़ा लार के नहा लेते हैं सही। नहा लेना। और ये पोगू संग में डुबो देते हैं मेला। दोनों झन नहा लो ना। हमन ला पनबूड़ा हे, मतलब जड़ कुकड़ा हे, ऐसे एक मत समझे गई के अधरे अधर नहाए के मन करत, नहाए के मन करत, एक बात ले मन टालत है दोनों झन। नहीं नहाबो, अच्छा लगत हे, मस्त लगत हे। ना। मुंह हाथ धो ले। अरे स्कार्फ तो हवय, नहा लो ना लपेट लपेट के। हाँ। मैं ओती चल देता हूँ। हाँ, मोर स्कार्फ हवय। नहाबो का? देख के नहाबो गे, ज्यादा दूर है जाहू तहाँ हो गए। देख तो चारों तरफ पहाड़ के बीच में है ना, ऐसन डैम बहुत कम मिलथे ना देखे बर। हैं? एक नंबर जगह है, हमर छत्तीसगढ़ के शान कवर्धा म सरोधा बांध। ए अच्छा, ये डैम के नाम का है, बता तो। सुतिया पात धुन का, का सरोधा बांध। सरोधा। भैया, अउ का का बोलथे? सरोधा बांध। सरोधा, अउ का का बोलथे ना? सरोधा बांध, सुतिया पाट नहीं। गंगरेल बांध मत कह देबे, गंगरेल बांध में है। यह सरोधा बांध है संगवारी हो, सरोधा बांध के नाम से जानता है। और चारों तरफ जंगल है और जंगल के बीच में ही, और कवर्धा से 10 किलोमीटर आगे है, है ना? हाँ। त ए तुमन एक बार आए रहे हो त कामा चढ़ के खिंचाए रहे वो पहाड़, वो दो, देख तो, वो टावर है ओमा। दो कर ऊपर अउ टावर है ना, तो जंगल के भीतर में। हाँ, वही में खिंचा रहे हैं फोटो। ऊपर में मिले रहा, समझो, पैसा। हाँ, मतलब वही में पा रहे हो, कोखरो गिरे रहिस होही। 500 पा रहे हैं। हाँ, त ए बार ना, मतलब फुर्सत से आबो त संगवारी मन ला चारों डहर, मतलब पूरा भोरमदेव मंदिर, सरोधा, सरोधा गार्डन, अउ सबसे ऊपर पहाड़ के ऊपर बने हवय, काय बने हवय, चढ़े रहे, ब्रिज टाइप से बने ब्रिज है, बहुत बड़े ब्रिज है। हाँ, ओमा, ओला मतलब पूरा शेयर कराबो। आज के लिए फिलहाल इतना ही। तो चलो अब सीधा गार्डन चलथन।